जी अब हम का करी बताओ ना। लड़का तो पैदा कर ले देवर के नाम के भतारा होता दुबई से नतिया के बेटा भी करा के कैसे छुपाई क्यों नहीं के देखो वहां के आवे ले एकरा के बढ़िया से ठिकाना लगा तनी जा सुतारे तनी ओहो तो पूछियो तो हम का जवाब दे ही भागे दे चले फेंक के गोई हो रे छिनरी झाड़ी फत काटी रोज कुछ न कुछ नहीं आवे ले करे ले देखे ले। ओहो खेराउना फेंक दे बिया हो कितना सुखर बारे हमार संगे रहबो हम घर चलबो देख ल छिनाव का घर तार इज्जत बा हो तार जो तुमको इज्जत कइले बिया शरम से तोर मर जाए चाहिए रे छिनावा मुआ के फेंक दलो से जे तारा के अबे तक कुछ काट ले त के बचाई तमाक सती में के ले जाए हम न ले जाती चलो तो के अपन घर नहवा के धोआ के तो के राखो मुका जब बुना करू दूध पियाऊंगा खिलौना मिल गई बबलो हमके खिलौना ना देत रहे हो छिनारा अब तो लेके चलब घरे एकर संग खेलब ना तब ना पता नइखे मेहरार तो ले निकल चल न तो आई एकर दादी मो कुफुत क देही। अरे सैया जी के तू रोला देहिया दर दिया उठे बोरी जोर सैया जी के तू रोला देहिया करे ई लई का ले बाड़ी के कर उठा के लिया देलु ह पाक दे भाई तारा के लई का फेका चढ़तौ स के तोले बाड़ू फेकाई ना हो देखा रानी आंखी के सो जा दुगो फटकुया ले खा के वहां से ताकत है हमरो तोरे घर मुहिया के पंचायत में जौन हमके मना रहने के जाए के जाए अब तू पंचायत धाई की विधाई की कुल नाम ले लेबू हम घर हो जे पंचायत में की कर हमरा गांव में लइका भइलबा की उठा के लेके आ गेलू तू कहां से पंचायत में जौन अमृतिया पड़ल बनो का घरवा के बा मो ओ जम तोर घर ओ जे देखने दादी हमारा पंचायत में कहीं अमरुत बा कहीं घर दुआर बा असुलिया फ्री पड़ला बा अच्छा स्कूलिया भी अमरुत बा तो ए बी सी लवा ए बी सी पूछो तनी के फेकलस है ई बताओ जब फेक मेहारू सारी पे का रे गोच देना हम अमरुद खाते बानी अच्छा एक काटा कोत में भंटा ले खा के तख्त में तेल फेंक देती तू चिन्हले बाड़ू मेहरारू के कैसन बियाऊ हिजबरवा नहीं खे कपड़ा पर तहार हो जब बार नहीं खे कपड़ा पर पिंडा बार आजकल के मैं छिनरी को पिंडे पार के चलतली कहां में परान बानी अच्छा तू वही में गिनती बा पिंडा थोड़ी परान बानी हम देख फ्रेश बात बता ले मेहारू रे ना मेरे जी के बारे कस के बोल ना बता जा ये तना कम से कम बोला कि कान में आवाज पहुंच जाओ सुन के तो हम बताई का सुन के का करियस का करियस सुन के मेरा रो रही ना चुप रह ना तो कुछ लिया के दे दी मेटा में बोलबू और फिर मेटा हमारा और कह दिया सुना जाई जान जी कम बोतल हमको मारे लागी कौन छिनरी मारी रे वो रार बतकाती तू बताओ हमर नाम सोमा के देखलो फिरंगी तक फरार हो गई तू नौवा बताइबू कि गांव घूम के हमारा प्रचार करे के कर ले कहा साड़ी पहने रही जबेली कलर के बिना साड़ी के मेहरारू घूमतड़ी स जिलेबी कलर के कोनो कलर के ओकर चिन्हले बाड़ी त नाम बताओ ओकर रूपरेखा कैसन बा ओकर रेखा नाम ना हो करिए एकदम भुचेंगी आधा हमारा गांव के मेहरारू करिए है स कपड़ा पर रे छिनरी ओकर नौवा बताव अगर चिन्हले ओखबी त कवना घर के ये रे चल गांव में घुमा दुआर दुआर पूछा के ना पड़ी आप ना करना मो करे अच्छा है रे आहा ओकर भतार तो घरे है कानूनी पास करा ओकर ना हमनी फेल कर हमनी पास कर देला ललझरिया ये कबले बताओ के ओकर भतार बा हो सकता चल ओकर घर चल सुनो ओकर बेटा पर पाई बा पाई से लइका चिन्हतड़ू चलो बाप रे बाप
मरद नतिया के बेटे एक बाइक के टिकट करा लेला सब आवे खातिर गांव में। हां फेंक तो देहनी लड़का के, लेकिन जीव थक धक करता। कोई देखले नहीं खेनु हमरा के फेंकत। हां उ मासूम का कहले बा नतिया के बेटा गलती कहनी। हां देवरा दोगला जब जब लिपस्टिक मार तब तब आगे पीछे झूले रहत रहे, आगे पीछे झूलत रहे। दोगला ऐसा खेला कि 9 महीना के हम प्रेग्नेंटे हो गई नी। अयो दादा जीव धक धक करता है भगवान। सुन बो ओ बारू हो आहा ये माल एकदम ये माल थोड़ा मिलत लड़का ये माल लड़का माले बड़ी लड़का अबे रामनी कौची फेंक देनी कौनो मेहरारू बच्चा पैदा कइला के बाद बीमारी होली स टन दौड़ेली स ना। पागल लागल बड़ा का की कर बच्चा कैसन बच्चा काहे हम का करिए भगवान। देखा सही बता दाते कतलो साली जो बना में ना रे हम खाना में दाते ओकर दांत खासी छी। सही बता त तहार त भातार 3 साल से विदेश बा। विदेश लइका कहां ले छेड़ देहलू के कर हां पागल लागल बड़ा काम लगा का छेड़ तू छेड़ तार मेरा छेड़ो ये फेकले बड़ी चुप ना। छिना सोते चिन्ह ना कि अमृत कस देना कहत नी तुरंत तक देख नी देवा भले मेरा पागल या बाकी सही अरे रुक रे जब आइए गोलू लिया के तब का देखा दे और बाबू एगो बात कहता नहीं केहू को लड़का उठा के चले हमेशा ही बेराम बानी तू काहे ठीक को है तू मत बताओ ओकरा से ढेर ना खेबे जावे के हम हला करम थाना पर लेके जाता है लड़का ठीक ना। हां आ जाओ ना हाथ से टोइलो हो खबू कुल स्क्रीन हो एकर पेट से स्क्रीन अब सीआईडी फिल्म वाला के दिखाई एकर अल्ट्रा सुन कल पता ना चली के कर अल्ट्रासाउंड लइकवा के का खइले बा खातिर आधार कार्ड बनल समझ गेलू तू पकड़ा जेबू चाहे तार ना छोड़ जाए तो थाना पर हम जाए। देवर बाबू आप अरे सास ऊपर नीचे का कर बोल कह दे कि हम ही धइले बानी कैसे कोही है दादा बाबू तू मुंह सुतल हाय का फिरी अरे कैसे काय कहत हम इधर बानी काय देखी देवर बाबू केहू से कहब जान ई हम ही पकानी ठीक कहत रही ओ देवर के साथे मुंह मारला के नतीजा हटे मर 3 साल से सन कुल चुप रे तू हाय सन कुल कुकरम क दिहलू ई बताव तार भातार जानी तब दूसर रसिया माल वही से आई बेर आवत ना तो सोचनी कि ठिकाना लगा दे देखिए आपके गोल पे तारा देतनी मुंह दया तनिको ना लागल लागल मां लेकिन का करी इज्जत बचाए खाती के एगो लइका के बताव ना दुनिया देखलस ना कुछ देखलस एकर जान ले लेहलू फेंक देलू कोई कुकुर शिकार लेके भाग रहत ए देवर बाबू हम जानता नहीं दुख तो बाटे लेकिन ई बच्चा के तू रखलो तार बेहरालू से भी लेके फेंका पे हम रख ली बुझाता कि हमारे के सुतल बाड़ू ये हमरा के चुप करा के बात करता सुते बैठे वाला हम सही बात कहता नहीं अब अनाथ आश्रम लेके दे दिया देखा ओइले बोतन जल्दी से निकल जा हमार मरता मुआ दिया मार के ना बेचारा चुटुर मुंह ओठ करता ओठ पियता बताओ दूध नहीं खोए के पिए ले का पी पैदा होत तो लेके हम फेंक देनिया ओइसे भी ए पगली से बच्चा पैदा होत नहीं खसा ओहे तो हम कहता नहीं हां आ सुन के करके देता वे तोरा के करके देता लड़का हाय हो दादा बात नहीं खेरानी तू ए देवर बाबू मारा करूंगी ना ना सुन चले लेके देखो आज यहां लेके चल जाता नहीं लड़का ठीक ना हां बाकी बात बहुत गलती तू गलती ना पापे क देले बाड़ू ये बस समझ सही कहता नहीं हम पाप कइले बनी पाप बाकी हो के क इहो जान जाई कम देवरा के हमार हलील बोरवा के सारावा नेटा या लार वो सही चुआवेला उहे विदेश जा सार लोग नेटा हो पटा के राजेश बा चले चल हे भगवान जी लइका पैदा करके फेंकले बनी सही में बहुत पापी बनी लेकिन का करी मरद के मुंह देखे खातिर के झूठ बोलले बनी।